का करे के अपेक्षा होथे जब आप ला कोनो चीज के इच्छा, जरूरत होथे? प्रार्थना के अउ कृतज्ञ होए के। जीवन म कुछ ढूंढो जेकर बर कृतज्ञ हो सको। अइसन मनुष्य बड़ शक्तिशाली होथे भई। ध्यान लगाना बंद करो अपन से संबंधित लोग मन के बुराई ऊपर। कुछ झन मन अपन कार्य के आलोचना करे, शिकायत करे होही, फेर ओला गवा दिस अउ फेर से ओला पाए बर उतावला हवय भई, पता नहीं कहाँ से ले आए विचार। मैं नहीं जानतों केती ले आइस, मैं हा एकर योजना नहीं करत रहे हूँ, बस यूं ही कह दे हूँ। तेकर सेती हमन ये विश्वास करे वाले हवन कि परमेश्वर रिहिस जे मोर मुंह से बोलत रिहिस। फेर आप मानथो ना कि सच हवय? मोर मतलब, आपके पति के बारे में शिकायत करत हो, ओला कोनो अकेला स्त्री आसानी से स्वीकार कर लीही। आमीन। उद्देश्यपूर्ण कृतज्ञ होए, सुरता रखव, मोर मतलब, जानबूझ के ओ करव, अपन चिड़चिड़ा अउ बदमिजाज झन बने देवव। हर समय शिकायत अउ भिनभिनाना शुरू करना बंद करो। कोनो बात के चिंता झन करो। परमेश्वर चाहथे हमन शांत रहेन। बाइबल में लिखे है, पर मसीह के शांति तुम्हर हृदय मा राज्य करे अउ निर्णायक काम करे। निर्णायक कौन होथे? निर्णायक बताथे कौन जीते है, कौन हारे है। तेकर सेती हमन ला एक काम ये करना है कि शांति ला अपन जीवन मा राज्य करे देना है। परमेश्वर ह हमन ला तेकर सेती शांति दीस हवे, ताकि हमन जान सकेन कुछ सही अउ कुछ गलत होथे। परमेश्वर शांति के दाता है। ओमे से कुछ समस्या जे ई समय आप मन में से बड़ झन ला है, अउ उ कुछ समस्या जेकर मैं ह सामना करे रहे हूँ, यदि हमन शांति के मार्गदर्शन ले होतेन, त ई बखत हमन उ समस्या में नहीं फंसे होतेन। जैसने मैं आज कहे हूँ, हमन मूर्खता के काम करथन, ऐसे काम जे बड़ बेतुका होथे, अउ जेकर हमन ला बाद में मूल्य देल पड़थे, तो हमन चाहथन कि परमेश्वर सब ठीक करे। शांति, शांति ला अपन जीवन में निर्णायक बने देवव अउ ध्यान देवव। यदि आप ला कोनो काम के बारे में शांति नहीं होवय, त ओ झन करव। अउ यदि आप एला समझा नहीं सकय, त आप ला ओला समझाए के बारे में चिंता नहीं करना है। केवल ये कह सक, "देखो, मैं एकर बारे में नहीं बता सकथों, पर मैं पार्टी में जाए के बारे में शांति नहीं अनुभव करथों। असल में मैं खुद भी एकर कारण नहीं जानथों। मैं वो चीज खरीदना चाहत हूँ, पैसा है, पर पता नहीं क्यों शांति नहीं है। शायद पैसा है, पर शायद परमेश्वर जानत है आगे कुछ महीना में ऐसे कुछ होए वाला है, जेकर बर आप ला पैसा के जरूरत है, अउ यही बखत आप ला ओला खर्च करे में रोकेल चाहत है परमेश्वर।" तेकर सेती हमन ला शांति के मार्गदर्शन ले सीखना है। मैं चाहत हूँ आप वादा करो आज इहाँ सबो जन टीवी द्वारा देखे वाले, ये आपके अउ परमेश्वर के बीच के बात हो सकथे, आपके जीवन के सबले बने आशीष हो सकथे। यदि आप ओकर बारे में शांति अनुभव ना करो तो झन करो, कभी ना करो, झन करो ऐसा। आमीन। अउ यही आप ला ओकर बारे में शांति होए त करो। अपन अंतःकरण ला दबा के शांति की अपेक्षा झन करो। यदि आप शांति चाहत हो तो आप ला अपना मन सही बात ऊपर लगायल चाही। यशायाह 26 के अनुसार, "ऊ जेकर मन मोर ऊपर लगे रहिथे, मैं ओला रखूं पूर्ण शांति मा।" तेकर सेती ओ सचमुच अहम हवे कि आप अपन मन काकर ऊपर लगात हो। अउ हमन आज रात एक बड़ महत्वपूर्ण वचन यूहन्ना 14:27 पढ़े वाले हवन। "मैं अपन शांति तुमन ला देथों।" यीशु ह कहिस, स्वर्ग डहार जाए ले पहिली ऊ बहुत कुछ कह सकत रहिस, फेर ओमन कहिस, "मैं तुमन ला शांति दे जाथों, अपन शांति तुमन ला देथों, जैसे संसार देथे, मैं तुमन ला नहीं देथों। तुम्हर मन ना घबराए अउ ना डराए, अपन ला उत्तेजित अउ चिंतित ना होए देवव, अपन ला दबे, कायरतापूर्ण, भयभीत अउ अस्थिर ना होए देवव। मैं अपन शांति तुमन ला देवत हौं।" का कोनो समझथे? हमन ला ये समझना है कि हमन ला शांति उपलब्ध है अपन आत्मा मा। आप करा ओतेक शांति हवे, जेकर आप ला कबो जरूरत पड़ही। आप सोचहू, "फेर मैं हर समय निराश काबर रहिथों?" काबर कि आप ओला इजाजत देथो, आप ओला आए देथो अपन जीवन मा। आप अपन मन के सुनथो, अपन भावना ला सुनथो, आत्मा द्वारा चले के बजाय। एक तरीका जेला आपके जीव कमजोर अउ आपके आत्मा शक्तिशाली हो सकथे, एक तरीका जेकर द्वारा आप शांति में रहे के काबिल हो सकथो, ई हवय कि आप शरीर के मांग के सामने झुकना बंद कर देवव। आप शरीर ला तमाशा करे देवव, ओला विरोध करे देवव, फिर आप ओ करे के चुनाव करो जे आप जानथो सही हवय। आप शांति ला खोजो, आज एक फैसला करो, शांति मोर हे, मैं ह ओला देखे हवं, मैं ओला प्राप्त करके रहूं। यदि कोनो प्राप्त कर सकथे, त मैं ओकर हूं। मैं परमेश्वर के संतान हवं, ई मोर विरासत के हिस्सा हवय। अउ मोर बात सुन लेवव शैतान, मैं ह परेशानी, हताशा अउ उदासी अउ निराशा में नइं जीहूं, अउ न अचानक आवेश म आ जाहूं। मैं अपन भावना के अधीन नइं रहंव। मैं प्रार्थना करथंव कि परमेश्वर मोर मदद करय। परमेश्वर मोर मदद पक्का करही। अइसे झन करो, मैं प्रार्थना करथंव, परमेश्वर मोर मदद करय। यूहन्ना 14:27 फेर से लगाओ। मोला खुशी हे, परमेश्वर से मदद बर प्रार्थना करथंव। फेर मैं पहिली ले कह चुके हवं, आप ला शांति बर प्रार्थना करे के जरूरत नहीं हे, शांति हासिल हवय। आप ला एकर बारे म प्रार्थना करे ल चाही कि आप ला ज्ञान मिले, एकर बारे म शांति कइसे प्राप्त करना हे। आप समझदारी बर प्रार्थना करो, ताकि आप शांति ला चुनो, बजाय एक घाव अउ निराशा में पहाड़ के इर्द गिर्द जाए के। तुमन ला शांति दे जात हव, अपन शांति तुमन ला देथव, जैसे संसार देथे, मैं तुमन ला नहीं देथव। तुम्हर मन ना घबराए अउ ना डरे। अपन ला उत्तेजित अउ चिंतित ना होए देवव, अपन ला दबे अउ भयभीत अउ अस्थिर ना होए देवव। एक बात कहना आप ला बंद करना है कि मैं बड़ बेबस हवं। काश मोला शांति से होतिस, आराम तलो लगमन से यही बात होतिस भाई, मैं भी यही इच्छा करत रहूं। मोर मतलब मैं अपन पति के जैसे नहीं हवं, डेव जन्म से शांति प्रिय हवय। मोर मतलब ओकर बर अपन चिंता त्याग देना आसान है, काबर कि ओला परवाह नहीं है। फेर मोला हवय, मोला हर चीज के परवाह है। मैं उ लोग मन ला समझ नहीं पात हूँ जो कहिथे ई सवाल ऊपर कि आप आज रात का खाए चाहत हो, कुछ भी चलही। फेर मैं ई बात के भी घलोक योजना बनावत हूँ कि काली घर जाके का खाहूँ। मोला चिंता है हर बात के। मैं ह अपन बेटी ला सचमुच सुंदर पजामा खरीद के दे के प्रस्ताव दे हवं। वो कहिस, "मोला वो नहीं चाहिए।" कहिस, "मैं कुछ भी पहिर के सो सकथंव।" फेर मैं नहीं, मैं सोए बखत सब मेल खात होए पहिरना अउ बने दिखना चाहत हूँ। ऐसे कुछ चीज के परवाह ना करना अच्छा होथे, फेर मैं करथंव। तेकर सेती मोला सीखे ल पड़िस ई शांति ला प्राप्त करना। अउ मैं आप ला बताय ल चाहत हूँ, मोर यकीन करो, कोनो भी मनुष्य शांतिपूर्ण होए सीख सकथे। मैं जानथंव, काबर कि मैं सीखे हवं। अउ एक समय ऐसे रिहिस, जब मैं क्रोध ले उबलत रहूं, हर चीज मोला परेशान करत रिहिस, मोला परेशान करत रिहिस। मतलब, मोर ऐसे हाल कि अब मैं बड़ शांत हवं। ई बड़ आश्चर्यजनक हवय, बड़ प्रशंसनीय हवय। मैं आपसे एक बात कहत हूँ कि आप सीख सकथव बड़ बात, जेकर बर आप परेशान होथव, समय बर्बाद करे ल होथे, अउ आप ला शांत होना आपके मर्जी के अनुसार सब होए से, उससे भी अधिक महत्वपूर्ण हवय। देखो, मोला उहाँ आए बर मजबूर झन करव, आप ला शांत रहिना है। डेव धरती ऊपर इही रूप म प्रकट होए रिहिस। मोर मतलब आराम तलब, मस्त मौला, टाल मटोल करे वाले शख्सियत। मोला टाल मटोल बिल्कुल पसंद नहीं है भाई, मैं उही बखत जाए चाहत हूँ। फेर हमन बदल सकथन, तेकर सेती आप ला बहाना बनाए बंद करे ल चाही। कभू झन कहो, "मोर एकर ऊपर बस नहीं, मैं लाचार हूँ, परेशान नहीं होए, फेर मोर एकर ऊपर बस नहीं चले।" परमेश्वर मोला बहुत समय पहिली एक सबक सिखाइस, ओहा मोला सिखाइस कि मैं अपन ऊपर नियंत्रण कर सकथौं, यदि मैं चाहत हूँ। यदि आप ऊपर क्रोध के दौरा पड़े होथे अउ आप घर ऊपर, बच्चा मन ऊपर चिल्ला रहे होते हैं, इही बखत घर साफ कर देवो। इसी वक्त घर साफ कर देवो। मोर नाक म दम आगे हवय, सबो काम करते करते बे, बे, बे। यदि मैं दरवाजा के घंटी बजाथौं, कतको जानथे कि आप ह नियंत्रण कर ले रहे हो, मोर मतलब आप ला खुद पर नियंत्रण कर लेना रहिस, तेकर सेती ये संभव है। मैं ह सचमुच परमेश्वर संग लड़त रहे, मैं कहा, "मोर एकर ऊपर बस नहीं है, मैं परेशान हो जात हूँ, लाचार हूँ।" वो कहिस, "तुमन लाचार नहीं हवव।" अउ ओह मोला उदाहरण दिस कि यदि तुम्हर पादरी उहू बखत द्वार के घंटी बजाथे, मोर यकीन करो, तुमन चुटकी बजाते खुद ला नियंत्रित कर लेत। ये सुनकर मोर आंखी खुल गइस, काबर कि तब मोला समझ आइस कि हमन अपन ला नियंत्रित कर सकथन। जब आप कोनो के संग होथव या मैं होथव, जेला मैं प्रभावित करे ल चाहत हूँ, मैं अपन ला नियंत्रित कर सकथव। अउ वैसने भी आप भी घलोक मोर सलाह मानो। एक व्यक्ति है, जेला हमन ला हमेशा प्रभावित करे के इच्छा होए चाही, अउ उ स्वयं परमेश्वर, अउ उ हर वखत, हर जगह होथे, जिहाँ हमन जाथन, उ सबो कुछु देखथे, उ सबो कुछु जानथे, हर वक्त हमर संग होथे। हमर संग होए के वादा करे हे ओ। 1 पतरस 3:10-11, काबर कि जे कोनो जीवन के इच्छा रखथे अऊ बने दिन देखे चाहत हे, ऊ अपन जीभ ला बुराई ले अऊ अपन होंठ ला छल के बात करे ले रोके रहे। मैं एकर बारे म प्रचार करने वाला नइं हंव, चाहे मोला करे म प्रसन्नता होही। मैं एला एक शामिल करना चाहत हंव, काबर कि आगू वचन संग उपयुक्त लगथे अऊ कहे चाहथे, यदि आप खुश रहना चाहत हो, तो आप ला अपन होंठ ला सीना सीखे ल चाही। बड़ घांव अपन मुंह गलत समय पर खोले से समस्या होथे भई। ई ऊ बात मन में एक हवय, जेला आप लिख सकथो। यदि आप कुतूहल रखे वाले व्यक्ति हव, तो लिखो, मोला अपन काम से मतलब। यदि आप ई बहाना बनात हो कि आप अपन ऊपर नियंत्रण नहीं कर सकथो, तो आप ला लिखे ल चाही, एक बहाना नहीं बनाहूं। तेकर सेती आप ई मानथो कि मोर मुंह मोला हमेशा परेशानी म डालथे, त आप लिख सकथो, मोला अपन होंठ सी ले चाही। अब आगे चलथो, आगू वचन। मोला बड़ कुछ कहना है भई, वो बुराई के संग छोड़ो अऊ भलाई ही करो। वो मेल मिलाप ला ढूंढो, शांति ढूंढो, नैतिक संघर्ष अऊ उत्तेजित मन भाव ले विचलित ना होवो अऊ ओकर यत्न ना रहो। ई वचन मोर बर जीवन बदले वाले साबित होइस। इहाँ तीन अलग पहलू हवय। ओहा कहिस, लोग मन डहार देख के केवल ई झन सोचो, काश हमन मित्रतापूर्वक रह सकथन। केवल झन सोचो, काश मोला शांति होतिस, मैं शांति बर प्रार्थना करथौं, आशा करथौं। आशा करथौं, मोला शांति मिले। वो कहिस, "खोजो अऊ ओकर पाछू जावो।" खोजो एक बड़ शक्तिशाली शब्द है। एकर अर्थ है, तुम्हर करा जतेक शक्ति हवय, ओकर संग कोनो चीज ला खोजो। अऊ ऐसे बड़ कम चीज हवय, जेला बाइबिल हमन ला खोजे ल कहिथे। उ हमन ला परमेश्वर ला खोजे ल कहिथे, भई, धर्म ला अऊ शांति ला। जब मैं ह ई वचन पढ़ेंव, सुरता रखो कि मैं कतेक बरस ले परेशान रहेंव अऊ मैं ह डेव ला अपन जीवन के आनंद लेते अऊ शांत रहे देखे हंव। अऊ मोर कभो-कभार एकाध दिन शांत होतिस, फेर शैतान ला ज्यादा कोशिश नइ करे ल पड़थे मोला उकसाए अऊ शांति चुराए बर। मैं जानथों कि शायद आप सबो के मोर जइसे बुरा हाल नइ हे, शायद कुछु के हे। शायद आप मन में से कुछु सचमुच मयारू लोग मन संग हवव अऊ फेर ज्यादा गर्व झन करव, काबर कि आप दोबारा आहू त मैं निष्क्रियता के बारे म बोलहूं। हमन एला यहीं समाप्त करथन। प्रभु के स्तुति होय। फेर ई सच हवय कि मैं ह फैसला कर ले हवं। तीन ठन बात के बाइबल म साफ लिखे हवय कि मसीह के लहू द्वारा हमन परमेश्वर संग धर्मी ठहराए गे हवन, तेकर सेती मैं ह फैसला करे हवं कि मैं आइंदा अपन समय बर्बाद नइं करहूं, दोष म डूबे रहिके ओकर बर जे मैं ह करे हवं, जेकर बर मैं ह क्षमा मांग ले हवं, अऊ सचमुच मानत हवं कि क्षमा मिल गे हे, फेर मैं शैतान ला अपन ऊपर दोष थोपे देवत रहूं। मैं फैसला कर ले हवं कि मैं ए तरह ले जीवन नइं गुजारहूं। मैं ह शांति हासिल करे के फैसला करे हवं, चाहे जे भी करे ल पड़ही, चाहे जे भी बदले ल पड़ही, चाहे मोला अपन जीवन म जे भी बदले ल पड़िस, मैं शांति प्राप्त करे वाले रहेंव। मैं ह फैसला कर ले रहेंव कि मैं अपन जीवन के आनंद उठाहूं, अऊ मोला विश्वास हे, परमेश्वर उ दिन खुश होही, जब मैं ह ई फैसला करे रहेंव, काबर कि उ चाहत हे कि हमन अपन आत्मा में काफी उत्साहित होवन, अऊ हमन म पर्याप्त जोश होए, पर्याप्त उमंग होए कि हमन ओकर ले सहमत होके ई कह सकेन कि यीशु, आप हा मोर आजादी बर भयानक मूल्य दे हवव, अऊ मैं आइंदा निष्क्रियता ले बइठ के केवल इच्छा अऊ आशा नइं करहूं, अऊ शैतान ला एला चुराए नइं देहूं। मैं ह हाथ म हाथ धरे रहिके केवल बहाना नइं बनात रहूं, जब आप ह बताए हवव कि ई मोर विरासत हे, मोर लहू द्वारा खरीदे गे हक हे। मैं आज ह ई फैसला करथों कि चाहे जे भी करे ल पड़े, चाहे ओमे मोर पूरा जीवन लग जाए, मैं राज्य के आनंद उठाहूं। मोर करा धर्म होही, मोर करा शांति होही अऊ पवित्र आत्मा म आनंद घलो होही। अब ई बड़ कदम के पहिली कदम हवय। फेर मैं आपसे सच कहथों कि जब तक आप फैसला नइं करहू ओ प्राप्त करे के, जे यीशु के अनुसार कर सकथव, आप कभो प्राप्त नहीं कर पाहू। आप ला शांति ला खोजे ल होही जोर शोर से। त फेर आओ, हमन बात करेन कुछ मिनट तक लोग मन संग शांति के बारे म। अव्वल त मैं नहीं समझथंव कि ऊ एक क्रम म मिलथे, फेर मैं सचमुच मानथंव कि आप ला सबले पहिली परमेश्वर संग शांति कायम करना हे। काबर कि सच ई हवय कि जब तक आप खुद ला पसंद नहीं करथव, आप कोनो दूसर संग मित्रतापूर्वक नहीं रह सकथव, किसी संग मित्रतापूर्वक नहीं रह सकथव, अउ ये सच हवय। आमीन। फेर मैं उल्टा क्रम ले जात हूँ, सुरता रखो। लोग मन संग शांति बड़ महत्वपूर्ण है, अउ सचमुच बड़ कठिन होथे लोग मन संग मित्रतापूर्वक रहना। आप जानत हव, जब तक आप लोग मन ला नहीं पहचानथो, उ सामान्य लगथे। फेर ओकर बाद बड़ समस्या शुरू हो जाथे। आप कभो लोग मन संग शांति नहीं हासिल कर सकथो, जब तक, आप ला लिख लेना चाही, आप तैयार नहीं होथो ओला बिना शर्त के मया करना अउ वैसे स्वीकार करना जैसे उ होथे, अउ ई समझे के कि केवल परमेश्वर ओला बदल सकथे। मैं जानथों, बड़ लोग मन ला ये बात हजम नहीं होही अउ कही, "का आप ये कहे चाहत हो मोला स्वीकार करे ल पड़ही? ई व्यक्ति या दूसर कोनो ला, वो बड़ बेतुका व्यवहार करथे अउ मैं एला सहन करे वाले बिल्कुल नहीं हवव।" आप जानथो, एक कैसा आदमी है, कैसे व्यवहार है एकर, ऐसे आप केवल अपन ला निराश करहू। ई बात के संभावना हवय कि आप ओला बदल नहीं पाहू। आप शायद ओला ढेर सारा कायदा कानून बताहू अउ शायद ओकर व्यवहार ऊपर थोड़के नियंत्रण कर लूहू। फेर यदि ओकर भीतर कुछ चल रहे होही, उ कोनो दूसर तरीका ले बाहर फूट पड़ही, कोनो न कोनो तरीका आही। आमीन। का आप हथौड़ा से छछुंदर ला मारे वाले गेम देखे हव? जेमे हमन ओला, मोर करा एक वैसने रिहिस, जेमा सभा में इस्तेमाल करत रहेंव, अउ हमन ओकर संग कुछ ई तरह ले खेलत रहेन, हमन ओला पीटत रहेन, अउ कुछ बाहर से आ जात रहिस, दोबारा पीटे तो कहूँ और से प्रकट हो जातिस। मैं डेव से बड़ नाराज होत रहेंव, काबर कि ओला सबो खेल पसंद है, अउ मोला ओमे से कोनो भी पसंद नहीं समझ आत रहिस, और मोला बचपन में कभी बेसबॉल बर घलोक जाए नहीं दे गिस, तेकर सेती मोर में कभी ओकर बर मया नहीं रहिस। डेव ला सबो पसंद हवय, डेव ला पसंद है, मोर मतलब ओला एक दू नहीं सबो। जब वो बात करथे, त मोला लगथे कि कोनो विदेशी भाषा बोलत हे। अउ वो हर समय खेल के बारे में बात करथे, अउ मोला समझ घलो नहीं आए, क्योंकि मैं नहीं जानत हूँ कौन कौन सा खेल कैसे खेले जात हे। तेकर सेती मैं ओला बदले के फैसला करेंव। मैं नहीं चाहत रहेंव मोला पसंद न होय, पर ओला पसंद करे, अउ मैं हमेशा ओकर गोल्फ अउ दूसर बात के बारे में शिकायत करत रहतेंव। एक दिन ऐसे होइस, ओ कमरा में गेंव, जिहाँ वो रिहिस। मैं आप ला बिल्कुल सच बतावत हूँ। एक समय ऐसे आथे, जिहाँ फुटबॉल मैच अभी समाप्त नहीं होए होथे और बेसबॉल शुरू हो जाथे। मैं एक दिन कमरा में गेंव, उहाँ एक दिन देखत रहेंव, मोला सुरता नहीं कौन से, मान लेव फुटबॉल, बेसबॉल ला सुनत रिहिस अउ अपन गोल्फ के डंडा ला पालिश करत रिहिस, त मोला ज्ञान प्राप्त होइस कि जॉयस ई काम नहीं करही। आमीन। मैं जानथों, लोग मन ला वैसे स्वीकार करना जैसे ओमन होथे, कठिन होथे, काबर कि हमन सबो सोचथन, हमन ला अधिक ज्ञान है, हमर करा बेहतर सुझाव, हमर करा बेहतर है हर चीज। फिर ई भी सच हवे कि लोग मन धरती ऊपर चीज के बारे में अलग-अलग विचार अउ सुझाव मन संग जन्म लेथे। हमन सबो के अलग शख्सियत, अलग स्वभाव होथे। मैं आप ला बता सकथों कि बड़ झन ला अपन सोचे के तरीका में नियंत्रण नहीं होथे, ओकर शख्सियत कुछ वैसने ही होथे। आप मन में से कतेक चाहत हो कि लोग ओला वैसे स्वीकारे जैसे उ हवे? बताओ मोला, हाथ ऊपर करके बताओ मोला अभी। बने, ठीक हवे। आए? का मोला समाप्त करे के जरूरत है? मोर मतलब, आप जो बोवत हो, उही फसल पावो। यदि स्वीकृति बोना शुरू करबो, तो आप ला स्वीकृति के फसल मिलही। यदि आप प्रोत्साहन ला बोहू, तो आप प्रोत्साहन प्राप्त करबो। आमीन। आखिरकार एक दिन डेव अउ मैं सुलह कर लेव, अउ हमन सहमत हो गेन। मैं ह ओकर डहार देख के कहूँ, मैं आप ला परेशान नहीं करहूँ, ना आप ला बदले के कोशिश करहूँ, डेव। डेव बड़ खुश होइस अउ वो कहिस, "मैं तुमन ला वइसे स्वीकारथों जइसे तुमन हवव, वइसे बदले के कोशिश नइ करहूँ।" मैं बड़ खुश होएंव अउ फेर मैं स्वीकार करथों, ओहा मोर से ज्यादा खुश होइस, काबर कि ओ मोला अतेक परेशान नइ करत रहिस। सबले महत्वपूर्ण हवे कि चाहे कोनो कुछ गलत करथे, फेर भी ऊ ओकर परमेश्वर द्वारा दे अधिकार होथे। फेर आप ला ई बात बने नइ लगिस। कते घांव हमन ला पाछू हट जाना चाही अउ लोग मन ला अपन भूल से सीखे ल दे चाही। का आप ह उ सबो लोग मन के सुने रहो, जेमन आप सबेरे कहे के कोशिश करत रहिस, "यदि ते मोर बात मानहू, त बड़ परेशानी मन से बचहू"? नहीं, आप ह ओकर नहीं सुने रहो। अउ अब आप निराश हवव, काबर कि आपके बच्चा आपके बात नहीं सुनथे। "ते मोर बात सुनथस काबर नहीं, हाँ?" परमेश्वर कहथे, "अउ ते मोर बात काबर नहीं सुनथस?" अपन राय अपन तक रखे ल सीखव। मैं आप ला आज एक सलाह देल चाहंव, आपके दूसर के समस्या में उलझे से केवल आपके आनंद खो जाथे, सिर्फ आपके आनंद खो जाथे। आमीन। सब लोग एक दूसर से कहो, "अपन काम से काम रखव।" अइसे बहुत अकन बात हवे जे मैं कह सकथंव, तुरंत क्षमा करव, आसानी ले नाराज झन हो, तुनक मिजाज झन बनव, हमेशा दूसर के भलाई ऊपर विश्वास करव, वगैरह वगैरह। मैं आज आप ला अपन संग शांति कायम करे बर प्रोत्साहित करे ल चाहत हूँ। का आज आप अपन संग शांति कायम करहू? अपन विरुद्ध होए बंद करव। आज आप परमेश्वर संग अनुबंध कर लेवव कि आप अपन पूरा जीवन म आइंदा कभो अपन मुंह ले अपन बारे म कोनो नकारात्मक बात नइ करहू, कभी नइ। मैं बड़ गंभीरता ले कहत हों, यदि आप लोग मन संग शांति चाहत हो, त आपके अपन संग शांति होए बहुत जरूरी है अउ आप ला सीखना है। इही समय कि परमेश्वर ह कोनो कूड़ा नइ बनाए हवय। आप ला निर्भयता से कहना चाही जे परमेश्वर कहिथे। मैं कल आप ला फिलेमोन 1:6 में से का सुनाए रहे हूँ, पौलुस एक ही प्रार्थना करिस कि तोर विश्वास म सहभागी होना तुंहर सबो भलाई के पहचान म मसीह बर प्रभावशाली होवय। कतेक अद्भुत वचन है। हमन हमेशा उ बात ला कबूल करथन जे हमर म गलत होथे। हमन ला उ बने बात ला कबूलना चाही जे हमन में हवय। हमन ला कहना चाही, "मैं परमेश्वर द्वारा अभिषेकित हवंव। मोर में प्रतिभा अउ योजना हवय। मोर में सृजनशीलता हवय। मोला जाने वाले मोला बने बने इंसान मानथे। मैं अपन ला पसंद करथंव। मोर बड़ बने शख्सियत हवय। मैं उहाँ नहीं जिहाँ मोला होए चाही, पर परमेश्वर के धन्यवाद, उहाँ नहीं जिहाँ रहेंव।" आमीन। यदि आप शांति चाहत हो, तो आप ला अपन संग शांति कायम करे ल चाही। मैं जिहाँ जात हूँ, ई कहत हूँ, फेर मैं लाचार हवंव। यदि आपके अपन संग शांति नहीं होही, तो आप जीवन भर दुखी रहू, काबर कि आप जिहाँ जाहू, अपन ला पाहू। का कोनो अइसे व्यक्ति हवय, जे कभो एक पल भी अपन से दूर रहे हवय? कोनो भी हवय? नहीं, नहीं, आप नहीं रहे हो, काबर कि आप जिहाँ जात हो, अपन ला पात हो। मैं एक बहुत बड़े हास्यजनक बात सोचत रहे हूँ। हमन अक्सर होटल मन म ठहिरथन अउ कतेक घांव रात के हमर नींद खुलथे, त हमन भूल जाथन कि हमर घर म नहीं हवन। सो एक रात जब मैं उठे, मैं सोचेंव कि मैं घर में हवंव, जब मैं एक दीवार से टकरा गेंव। वो एक आईना वाले दीवार रहिस अउ मैं ह खुद ला देखेंव, डर से चिल्लाए लागेंव जोर ले। वैसे हमन कुछ ई तरह ले होथन, अइसने होथे कि हमन जिहाँ जाथन, उहीं होथन। अउ यदि अपन ला देखना, त अपन ला भयभीत करथन। भई, असल म यदि हमन अपन ला पसंद ना करेन, त भयभीत करथन। कतेक झन ला अपन प्रति बेहतर रुख के प्रति जरूरत है? तो प्राप्त करो, केवल इच्छा झन करो। निष्क्रियता ले झन कहो कि हे परमेश्वर, मोला थोड़किन शांति चाहिए। देखो, मैं शांति बर प्रार्थना करत आए हवं, मोला शांति चाही। परमेश्वर, का करो, बताओ। आप ला कहना है, मोर करा शांति हवय। यूहन्ना 14:27 म साफ लिखे हवय कि परमेश्वर मोर बर अपन शांति छोड़ गे हवय। मोला अब ई करना हे कि परमेश्वर के अनुग्रह के द्वारा अपन ला निराश अउ परेशान होए नइ देना हे। मैं अपन होंठ सी लिहूं, काबर कि मैं अपन ला निराश करथों अपन ही नकारात्मक शिकायत वाले बात से। मैं लोग मन से शांति कायम करहूं, मैं अपन काम से काम रखहूं। मैं ओला ई नइ बताहूं का करे ल चाही। यदि ओमन मोर शांति गवाही मैं मांगही, त मैं कहूं, का आप सचमुच चाहत हो? काबर कि यदि आप सचमुच चाहत हो, मैं आप ला बिल्कुल सच बताहूं। कतेक सोचथे कि शांति में ई पक्ष म ओमन कहीं अधिक भला कर पाही? यदि ओमन थोड़किन सामंजस्य बिठाही। मैं उहां ऊपर बइठे लोग मन ला देखत हंव भाई, ऊपर बइठे लोग मन देखत हे कि नहीं मोला? हाथ ऊपर करके बताओ, आप सुते नहीं हवो। मैं चाहत हूँ आप हर दिन कहो, हर दिन कहो, परमेश्वर के धन्यवाद कि मोर करा शांति है, अउ आज से शांति द्वारा चले वाले हवं। परमेश्वर के शांति मोर में हवय, मोर में आनंद हवय, मोर में धर्म हवय। मैं हर वो बने चीज ला स्वीकार करथंव, जे मोर में हवय परमेश्वर के द्वारा। आज के शिक्षा में मैं ह बात करे हवं कि कैसे आप ला यीशु मसीह म विश्वासी होए के कारण शांति विरासत में मिले हवय, अउ वो शांति प्राप्त करे बर जे हमर बर उपलब्ध हवय, हमन ला शांति ला खोजे ल चाही अउ डरना नइ चाही। यूहन्ना 14:27 के अनुसार, मैं तुमन ला शांति दे जात हंव, अपन शांति तुमन ला देथंव, जैसे संसार देथे वैसे मैं तुमन ला नइ देथंव। तुम्हर मन ना घबराए अउ ना डर्राए। मैं आज आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हंव कि आप अपन शांति त्यागे से इनकार करव। वो आप बर परमेश्वर के उपहार हवय, आप ओखर संग बने रहो। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवव। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।